लगातार चुनाव चलना, चुनाव चले के साथ ही अभी हमर बीच साजा विधायक ईश्वर साहू जी हे। लगातार आज धमतरी आए, आए के साथ आज का मुद्दा लेके आए रहिसे, सामाजिक बैठका चलिस, ओमे का का बात रखे, ओला पूरा जानबो। ईश्वर साहू जी, पहले जय जोहार हमर चैनल में आपके। जय जय, जय श्री राम। कैसे लगत आप धमतरी आओ धर्म के नगरी में? अच्छा लगत हे, धमतरी आया तो आज धमतरी के जनता के बहुत प्यार मिलत मोला। जी। मैं अपन गर्व महसूस करत हूँ। अभी मीटिंग रहिसे, का का विषय रखे हो आप मन ह? आज हमर समाज के जो मीटिंग रहिसे, तो हम अपन समाज से अपील करे हन कि यही जो अभी जो महासमुंद क्षेत्र में आज समाज के नाम से वोट मांगत हे ताम्रध्वज साहू, जी। जेन आप मोर गांव बिरनपुर में जो घटना घटिस, जो मोर साथ घटना घटिस, वो टाइम में तो मैं सिर्फ एक मजदूर, आम व्यक्ति। एक आम आदमी रहे हूँ, सिर्फ एक लड़के का पिताजी। बाप, पिताजी रहे हूँ मैं। लेकिन ये ताम्रध्वज साहू वो टाइम में ना मोर गांव में आना उचित समझिस, ना कोई कार्रवाई नहीं करिस, और तो और समाज के नाम से भी नहीं आइस वो। दुख के घड़ी आज मैं भी साहू समाज से आता हूँ। साहू समाज में इतना दुख के पहाड़ टूटे रहिस, लेकिन ये समाज के नाम से भी आना उचित नहीं समझिस, ना कभी नहीं आइस, ना कोई कार्रवाई। वो मदद करिस के नहीं करिस आप ला? कुछ मदद नहीं है। वो सत्ता में रह के भी कुछ मदद नहीं करिस, क्योंकि वो टाइम में गृह मंत्री रहिस। गृह मंत्री रह के भी कुछ कार्रवाई नहीं करिस। धर्मांतरण होत रहिस, धर्मांतरण ला रोके के काम नहीं करिस। हर गांव गांव में कार्यकर्ता के नाम से गुंडा पाल रखे रहिस, लेकिन कुछ रोके कोई जरा भी प्रयास नहीं करिस। और तो और समाज के नाम से भी नहीं आइस। आप ला फोन लगाए कि नहीं एको बार वो घटना कभी, कभी नहीं, देखे तक ले नहीं, फोन भी नहीं लगाइस ना, देखे तक ले नहीं, मुंह ढाके तक ले नहीं। कठिन परिस्थिति में कैसे रहिस ओ समय जीवन जीवे आप मन ह? काबर एक दुख के बहुत बड़े पहाड़ टूटे रहिसे। कठिन परिस्थिति मोर क्षेत्र के पूरा हमर समाज के जनता लोग आइस, सर्व समाज की भी जनता आइस, और वही भारतीय जनता पार्टी है, वो भी मोर दुख के घड़ी में आइस। भारतीय जनता पार्टी है जो दुख के घड़ी में साथ भी आइस, मोर आंसू भी पोंछिस जी। और अपन परिवार से जोड़िस, परिवार से जोड़ करके मोला साजा के प्रत्याशी बनाइस। और यही आप सब हमर समाज के आप ला जनादेश मिले ओकर बर का कहू, का बुता चलही अब आगे? आप एमएलए बन गे, विधायक बन गे तो क्षेत्र ले। हाँ, तो मैं अपने क्षेत्र के साथ साथ पूरा हमर छत्तीसगढ़ के समाज के लिए भी और सर्व समाज के लिए मैं ज़्यादा से ज़्यादा काम करूँ। रात दिन एक करके मैं अपनी समाज के लोगों की, पूरे प्रदेश के जनता के लिए मैं पूरा ज़्यादा मेहनत करी, मेहनत करके अपन देश ला, अपन क्षेत्र ला आगे बढ़ाए के काम करूँ। और ये आज जो भी हो, तो मैं आज समाज के आशीर्वाद से ही हूँ। समाज के लोग मोला बहुत बड़े योगदान दिस। आज साहू समाज जो कितनी अपना बच्चा अपने को बहुत प्यारा रहिथे, चाहे अंधा रहे, चाहे लूला रहे, चाहे लंगड़ा रहे। जी। उसी प्रकार मैं आज साहू समाज की बेटा हूँ, तो साहू समाज ला मोला इतने बड़े आगे दिस, आशीर्वाद दिस। आज मैं जो भी हूँ, तो समाज के ही से ही आगे हूँ। और एक भारतीय जनता पार्टी जो है, जो हम राम मंदिर बर का कहू? राम मंदिर बने के बाद पहले मोदी जी आए धमतरी, ओकर बारे में दो शब्द। हाँ, राम मंदिर जो हमार 500 वर्ष, 500-500 वर्षों तक इंतजार करेन, हमार पूर्वज मन पाँच पाँच पीढ़ी ले इंतजार करिस, जी। ओला ये दिन, ये अवसर देखे नहीं मिलिस, जो आज हमन 22 जनवरी के अपन आँखों में प्रभु रामचंद्र जी ला अपन दरबार में विराजमान होत देखेन। ये सब हमार यशस्वी प्रधानमंत्री जी की देन है, जो 500 वर्षों तक आज टेंट में ढके रहिस, प्रभु रामचंद्र जी ओला लाए के काम करिस। तो वैसे ही भवन विराजमान हो गए भगवान। हाँ, भगवान अपन दरबार में विराजमान हो गए। धन्यवाद।